राम राम भई सारया नै। आज की शुरुआत करते सुबेरे जोत बत्ती से। अभी नहा धो ली थी मैं, झाड़ू पोछा कर दिया था मन्नै, लगा दी थी जोत भई, परमात्मा का नाम लेकर मन्नै शुरू कर दिया था काम। भई मन्नै बेटी के लिए उबाल दी थी दाल, थोड़ी मूंग की दाल उबाल दिया करूँ, उसमें एक चम्मच घी डाल के नै एक टूक रोटी गेर के नै ग्राइंडर कर दूंगी। या वो खावै कोन्या भई, उल्टी कर दे है, ग्राइंड करके खुआणी पड़े है। इसका खाणा तैयार कर दिया था भई, फेर चाय बनाण लागी थी। इसका पापा भी उठ गया था, इसका दादा बाहर तै घूम के आ गया था, बोल्या, "बेबे चाय बना दे।" मन्नै चाय बना दी थी भई। इसके पापा ही डाल दी थी मन्नै कांच के गिलास में। इसके पापा ही मन्नै गिलास में डाल दी थी कांच का में, कांच के गिलास में पिया करै भई, जिस दिन व्रत हो चाहे स्टील का में पीवैगा, मिट्टी का में ना पीवै। फेर चा चू दे कै नै मैं आगी थी भई भीतर, मखा इतने कपड़े कपड़े काढ दियो जाड्डा के, कुछ धूप लाणी तो धूप ला दियो भई। बालक के मन्नै सारे कपड़े काढ दिए थे, बालक का ध्यान रखणा बहुत जरूरी हो भई। कुछ छोटे हो रहे थे भई पहले के इसके, कुछ थे भई पहरण के, जो पहरण के अलग कर दिए भई, छोटे थे जो अलग तो बांध के धर दिए। देख जर्सी सब इनकी तह कुतू करके नै धर दी। इब इन कुछां के तो धूप ला दूंगी मैं, अर कुछां नै भई जो इसके पहरण के है धर दूंगी, इन्हें पाणी में काढूंगी एक बार तो, जो काढण के हैं। फेर आगी थी भई मैं रसोई में। रसोई में भई को आया था हमारे छठ मैया का प्रसाद देणे, जय हो छठ मैया की भई जय। मन्नै चचकार के नै प्रसाद ले लिया था भई, याड़ै दे ज्या करै हैं छठ मैया का प्रसाद। ए माता रानी सबकी मनोकामना पूरी करै भई। प्रसाद बिल्कुल आदर सत्कार से लेणा चाहिए भई। हमनै प्रसाद लेकर नै चुचकार लिया था, मन्नै भी चुचकार लिया था, मेरी बेटी नै भी चुचकार लिया था। मेरी बेटी तो जमा चपट गी प्रसाद के। देख इसके काम। बालक नै तो भई वाए बात है, इतना ही लागै। फेर होगी थी भई सांझ, सांझ नै मन्नै बनाणी थी घिया की सब्जी, मन्नै घिया नै काट दिया था, घिया काट दी थी भई फटाफट। मखा ले फटाफट घिया काट दी, वा सुआ दी थी भई बेटी, बेटी सुआ कै नै काम लागी थी। जागती हो ना तो फेर कोन्या हो करै। इसका दादा दूध लेण जा रहा था ना, तो इसका दादा राख लिया करै भई थोड़ी बहुत देर। उसके साथ तो, दादा के साथ तो खुश होकर नै रहवै है फेर, लेकिन दूध लेण जा रहा था, मखा इतने सुआ भी नहीं उसनै ना तो रै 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 करै। बालक नै एक बार सुआ दे ना सांझ सी नै तो ठीक रहवै, ना तो फेर रै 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 करे जाएगी, चढ़-चढ़ होए जाएगी। फेर मन्नै सब्जी छौंक दी थी भई, हल्दी लूण मिर्च गेर कै नै सिंपल तड़का लाया था। टमाटर अर हरी मिर्च को पीस दिया था और इसमें मन्नै ना धनिया पाउडर डाल कै नै भई इसमें एक चम्मच मलाई डाल दी थी। बहुत अच्छी बण्या करै मलाई और दूध की सब्जी। फेर इसमें दूध डाल कै नै मन्नै तड़का लगवा दिया। एक प्याज घिया का मैं ही काट दिया था मन्नै। तड़का सही बहुत बढ़िया, चार सीटी मरवा दी थी। फेर मन्नै बना दी रोटी, मखा ले रोटी बना दी फटाफट ही, वा सोणे लाग री थी बेटी। फटाफट रोटी बना के भई सारया तै फटाफट दे दी। बालक गेल्यां इतना थोड़ा थोड़ा काम करना पड़ै है, मखा थोड़ा सा निमटा दूं काम। फेर भई होगी थी सांझ नै, बर्तन बर्तन धो के मैं रोटी पाणी खुआ के फेर मैं करण लागी थी सांझ नै बुरश। या कर रही थी रै रै, मेरे गेल्यां ही चपट रही, या उठ ली थी। अक भई देख माँ के गेल्यां सुआ दे माँ, सुआ दे माँ।